जम्‍मासे धोन्‍बा चा चु स्‍याकाला म्‍हि ल्‍हुइ तिरेकुनु मेफ्र तोसीमाम साप्रारी धोङ्ला। थेन धुइ समयरी ज्‍यबा आज्‍यबा गे ताङ्ला, नाम्‍सासे ताम पाङ्ला। दोष पिन्‍गे पाङ्सम खाल्‍दा खाइ थेन कुन्‍ज्‍यु सोमदा था तला। पेनन नइबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुदा लासो फ्‍याफुल्‍ला। याम्‍बु य्‍हुल्‍साला धर्म टेलिभिजन न्‍हङरी तामाङ क्‍युइला केताङ ढाजाङ स्‍हीसी स्‍युबा पेनन नइबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुदा चु केताङ सैखेन ह्राङनीला सुख दुःखला ह्रो ङा जनक थिङ तामाङला सेम न्‍हङदङसेन ढेन फुल्‍बा मुला। ङाइ तिनी ह्राङनीला ओन्‍छोङ चोर्मा ढोन्‍बा चा म्‍हुइजेन लसीमाम भबा मुला। जो य्‍हाङला नाम्‍सारी, खवारी, केताङरी गेर, व्‍हाल्‍ली गेर ल्‍हानान ङाच्‍छा ताङ्से व्‍हाइ कोसीमाम च्‍योङ्सी स्‍युबा र पेनान नइबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुसे ङोसेसीमाम स्‍युबा तिनीला चु केताङला डोन्‍बो चन्द्रसिंह लामा दोङ आसेङदा चु केताङरी ढेन फुल्‍बा मुला। लासो आसेङ। लासो फ्‍याफुल्‍जी। आसेङ, ङाइ ह्राङला तुन्‍बा घोकी छान पाङ्‌गे अथवा मिन ङाइ पाङ्जीग। थेह्रङ् लसी ह्राङला नेबा नेङगुरदेन चु ङ्‌यान्‍खेन रोदुगुला ओन्‍छोङ तेपेन ह्राङसे ह्राङला जुन पाङ्‌गेले परिचय चा विस्तृत रूपरी ह्राङसे चु धर्म टेलिभिजन स्‍हीसी स्‍युबा पेनन नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुला ओन्‍छोङ ह्राङला संस्थागत हिसाबसे परिचय दोन्‍सी खम्‍ला। तेपेन ह्राङदा लासो फ्‍याफुल्‍ला। लासो फ्‍याफुल्‍ला ह्राङदाएनोन। सर्वप्रथम तिनीला चु धर्म टेलिभिजन गेताङ सेङ्गेन ढचाङला गेताङ सेङ्गेन जनक थिङ तामाङ आस्‍याङदा लासो फ्‍याफुल्‍जी। लासो आसेङ। र तिनी चु गेताङरी, चु धर्म टेलिभिजनसे चु ढचाङ गेताङरी तिलतिल गेताङगदे भबरीम भिदासी च्‍यासी, सन्‍सी धन्‍छ्‌याबा देश विदेशरी मुबा ज्‍योज्‍यो आले नाना आङा आस्‍याङ आङी आखे माम मुखुन्‍दा ङा तामाङ जुहारी कलाकार संघला तर्फग्‍यामसे र व्यक्तिगत ङा चन्द्रसिंह लामाला तर्फग्‍यामसे लसो फ्‍याफुल्‍जी। ङाला परिचय पाङ्तोःमा ङाला मिन चन्द्रसिंह लामा दोङ। जो। दिम ङाला काभ्रे जिल्लाला तेमाल गाउँपालिका वडा नम्बर 2 री भिसम दत्तेला बसाइरी टिबा चु जोरपाटी रिङ हिन्‍ना, काठमाडौँला जोरपाटी रिङ हिन्‍ना। जो। भिसम तिनी चु धर्म टेलिभिजन गेताङला च तामाङ ढचाङला गेताङ सेङ्गेन जनक आस्‍याङसे चा ङादा लु ले तोगौले ङन्‍से चुह्रङ्बा गे लमुला भिदासी म्‍हाइजेन लबासे लमा ङा तिनी चुरी तोगब मुला र सेसै आसेसै ङाइ सेबा सम्‍मला, ङाइ खम्‍बा सम्‍मला, ह्राङनीदा तिलै तामग्‍यामसे अथवा ङाइ सेबा व्‍हाइग्‍यामसे ङाइ ह्राङनीदा ङ्‌यान्‍बा मौका पिन्‍ना भिबान ङा ह्राङनीला ङोन्‍छाङ खमुला। लसो फ्‍याफुल्‍जी। जो, लसो आसेङ, ह्राङसे ह्राङला परिचय दोन्‍सी माम स्‍युजी पेनन नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुला ओन्‍छोङ। तारेम ह्राङ चु तामाङ जुहारी कलाकार संघला चा तातेला वर्तमान अवस्थाला धुइला पाङ्‌गेले चोहो मस्‍युला आइनम। लसो। ह्राङसे ल्‍हानान व्‍हाइगदेरी जुन ह्राङला काइ दोन्‍सी माम च्‍योङ्सी माम स्‍युमुला। चोर्मा छिक, चोर्मा व्‍हाल्‍ली विशेष लसी माम ह्राङ चा तिग भविष्य स्‍हीसी माम चोर्मा व्‍हाल्‍ली चा ह्राङ वाङ स्‍हीसी माम स्‍युजी। चु धर्म टेलिभिजन स्‍हीसी माम स्‍हीबा नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुला ओन्‍छोङ चु छिकरी ह्राङला ल्‍हेङ्बो कानङ स्‍यु खम्‍ला, ह्राङदा लसो फ्‍याफुल्‍जी। लसो फ्‍याफुल्‍ला। ह्राङसे जेउस ठिकन ताम ङ्‌योइजी ङादा। अब चु तामाङ जुहारी कलाकार संघला भविष्य तिला र थेरी वाङ्सी तिला ललोम भिदासी। अब ठिकन मुला, अब चु चा खराङ्बा भिसम तामाङगदे नेपालला जनसंख्यारी च्‍यासी भोर्मा 40 लाख भन्दा फिरी मुला। जो। अनि थे 40 लाख जनसंख्यारी भित्ररी च्‍यामा चा तिला जुन पुर्खागसे लथान्‍बा, आखे मेमेसे स्‍हेङ्सी थान्‍बा रीतिरिवाज र मौलिकता गेगदे तिलाएनोन आम्राङ्बासे लमा अब तिला आखे मेमेगसे स्‍याउला खान्‍बारी निसैनोन, सिङ म्‍हाइबारी रिरी भनरी निसैनोन। यो। तिला ज्‍यबा भाका तेसी वाइ गोबारी। अब क्षेत्री बाहुनना दते काठे बगला गीत भिदासी दते इन्द्रायणीसे एकदम इन्द्रायणीसे जोड लदासी ओ लस्टिङ मुला भिसम य्‍हाङ तामाङरी तिलैनोन थेह्रङ्बा होजागदे आम्राङ्जी। जो, चु चा दुःखला बात। अनि थेला साथरी अब 2046 साल भिबम तिला ङाच्‍छा दुई कि ङाच्‍छालान बेल्‍ला ताम चु। 46 सालला जनआन्दोलनरी तामाङदाएनोन तिला याङ्तोःला भिदासी अग्रमान जा लजी। थेरी जुलुस नारा लदासी तामाङला गोर्गी संस्था स्थापना लजी। जो। नेपाल तामाङ गेदुङ संघ भिदासी। थेला अर्थ तिलोम थे भिबा तिला भिबा जुत्ताइ तत्त्वना कोइ तामाङसे था आरे। घोबा आरे। घोबा आरे। जो। अनि तामाङ गेदुङ संघसे जा जा लदोबा गे ताङ्गदे तिलोम भिबाला सिलसिलारीनोन तिलैनोन गे लसी उन्‍बा आरे। जो। आउन्‍बासे लमा अब चु जा जा गोर्गी तिल ढिनी ज्‍यम भिमा, चु गोर्गी राजनीतिक चु गोर्गी पार्टीला हिसाबसे निजी। जो, जो। अब गेदुङ संघरी दोसी कोइ अध्यक्ष दोजी, कोइसे सचिव दोजी, कोइ कोषाध्यक्ष दोजी, उदेर जिगेन सीमित तजी। ना त राज्य त तिलैनोन ङन्‍दा चु अधिकार तोःला भिदासी अब ओजा लखम्‍ला। जो। अब ओह्रङ्नोन तत्त्वने म्‍हेर्सी टिबा मुला। र थेतबासेलमा अनि तिला आखे आबासे दोलोन ङाइ पाङ्मुला। छे म्‍हाइबारी निमा, सिङ म्‍हाइबारी निमा, तिला ज्‍यबा भागारी वाइ गोबरीम, जात्रा मेला पातरी निमा, तिला ज्‍यबा भागाला वाइ गोबरीम। ङन्‍से जिमारग्‍यार दोना अब पलाङचोकरी मेला तबरीम, मार्गिन्‍जम दुम्‍जारी मेला तबरीम, क्‍यारगिन्‍जम सैलुङरी, काठमाडौँगिन्‍जम स्वयम्भू बौद्धरी, जोडला नमो बुद्धरी एकदम खतरा जात्रा तबरीम, थे जात्रारी जा जा वाइ गोबा भन्‍दा ङ्‌यान्‍बा म्‍हिगदे बिडम भिड तबरीम। चु चा विशेष लसीमाम तामाङ दुगुला जात्रा मात्र आहिन माछ्‌याङ? जात्रा मात्र। ज्‍यू, ज्‍यू, ज्‍यू। चु एक गोर्गी तामाङला कल्चर भित्ररी परब तबा चु गोर्गी चिज ङिन्‍ना। ज्‍यू। अनि चु दद्देला अवस्थारी च्‍यासी भोर्मा जम्‍मान म्‍हासी केन्‍नीजी। ज्‍यू। अनि चु म्‍हाबारी आत तिला खम आखम लदासी आखे मेमेसे छासी थान्‍बा गोर्गी तामाङला चिनोइ ङिन्‍ना चु। अब क्षेत्री बाहुनना जा जा अब छुट्टोन थेन भागारी छुट्टोन वाइ गोला मेलारी निसी भिसम। अब य्‍हाङसे थे क्षेत्री बाहुनसे जुन गोजी थे वाइ गोबारी जेलो। य्‍हाङला गोर्गी भाषा मुला, ज्‍यू। गोर्गी लिपि मुला, गोर्गी बौद्ध धर्म भिदासी संस्कारनोन छुटब लसी दासी थान्‍मुला। ज्‍यू। थे भित्रला गोर्गी ओजरी परब तब चिज मी य्‍हाङसे जम्‍मादा उन्‍तोःला। वान्‍तोःला। ह्राङला पहिचान वान्‍तोःजी। पहिचान उन्‍तोःजी। तामाङ तिग भिबा चा वान्‍तोःजी। बस। ज्‍यू। अनि तामाङला पहिचान उन्‍गेम भिजी। बल्‍ल बल्‍ल अनि ल्‍होसारका मानब लजी माल भिसम। अब कोइसे सोनाम ल्‍होसार भिबा, कोइसे खलाङ ग्‍याल्‍बो ल्‍होसार भिबा। खास तामाङ गिकखेन तमरान्‍देम चाडे गिकखेन ततोःबा, ल्‍होसारे गिकखेन ततोःबा। ज्‍यू, ज्‍यू, ज्‍यू। ल्‍होसारएनोन अलग अलग मुला ह्राङ ह्राङला। अनि थेतबासेलमा अब जे लसै तबडिम चुरी य्‍हाङसेनोन लइ भिदासी ङनी छ सात जना ढिक्‍दासी जा जा तामाङ गोर्गी तामाङला चु कल्चरए उन्‍तोःला, तामाङला लिपि, धर्म, वेशभूषाए उन्‍तोःला भिबा गोर्गी उद्देश्य थोदासा ङन्‍से तामाङ जुहारी कलाकार संघ जा जा 2076 सालला जेठला 26 गते दर्ता लदासी जमरान्‍दे ङन्‍से जा जा सञ्चालन लसी भबाइकेन मुला। ज्‍यू, ज्‍यबा ल्‍हेङ्बो कानङ स्‍य्‍हूजी आस्‍याङसे, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजिस मुला। आस्‍याङला ल्‍हेङ्बोला जुन पाङ्‌गेले सार शब्दसे जा तिग पाङ्‌मुला पाङ्सम य्‍हाङला जुन नेतृत्व दायरी निबा जा जुन गेदुङ संघ पाङ्‌गे, तामाङला ल्‍हाना ह्राम्‍बा संघ संस्थान गादिन मुला आहिन? मुला, मुला। थेन्‍से चा विशेष लसीमाम ह्राङला तिलमला म्‍हेमे आखेसे चा तिग लसीमा थान्‍बा चा सेम न्‍हङला चा बुन पाङ्‌गेले तामगदे त फिर्ग्‍याब भाला आखम्‍बा, थेनीगदे चा तिग राजनीतिकला जुन घोकी पाङ्‌गेले च्‍योम्‍बन जे पुइसीमा प्राप जिबे ह्रङ्‌बा हिन्‍ना आस्‍याङ? एकदम हिन्‍ना, हिन्‍ना। ज्‍यू। तामाङ गेदुङ संघला कदे अधिवेशन तजी, अधिवेशन जे खाइ तिल्‍जा चा पारित लमुला। ज्‍यू। राज्यला निकायरी तिल्‍जा शब्द दोन लजी गेदुङ संघला तर्फग्‍यामसे। जनसंख्याला ओजा च्‍यागी भिसम 40 लाख भन्दा फिरी मुला। तते चु 40 लाख मध्येरी चार जना सुत्तै आतोन्‍जी। तामाङला लागिरी जा जा चुह्रङ् लतोःलै। तामाङदाइ चु अधिकार गोरी याङ्तोःला भिबा खाल्‍ला शब्दगदे जुन ग्‍लारी तोना लआखम्‍जी। ज्‍यू। अनि पहिला थे शब्द दोबरीम पहिला टोल ह्रान्‍दे, गाउँ गाउँ ह्रान्‍दे, अब इकाइ इकाइ छुटप छुटप लसी ग्‍लारी तोना लखम्‍सम ज्‍यबा तसेला। भिबा उद्देश्यसे ङनी काभ्रे, रामेछाप, अनि दोलखा, कोइ नुवाकोटला मुला, अनि तामाङगदे ढिक्दासी चा ङन्से गोर्की चु सामाजिक संस्थाला रूपरी गे लसीमा चुङ्सी मुला। गे लसीन टिम मुला। अनि थेला सवालरी गे लसी बोर्मा चा पहिलाला भन्दा दद्दे संस्थारी सदस्य थुप्रोन जन्म तजी र लदोबा दायित्वगदेनोन थुप्रोन काप्सी बबाइगेन मुला तामाङ जुवारी कलाकार संघ। ज्यू, आसिङ त थुजेसे मुला। चु य्हाङला तामाङ छ्योज्यो आले नाना आङा तुगु चा ढिक्ला आखम्बा र जनसंख्याला हिसाबसे चु बागमती प्रदेशरी 13 जिल्लारी य्हाङला तामाङ छ्योज्यो आले नाना आङा तुगुला बसोबास जनसंख्याला हिसाबसे ल्हाना मसैनन ताते नेतृत्व दायरी तोला आखम्बा चा कारण चा तिग तिग मुला मासेङ? कारण तिग तिग भिमा अब दत्ते चा पाङ्नोन दोमा जम्मान चा लोप्री फसब तरी मुला। ज्यू, लोप्री। लोप्री फसब तस्ती मुला। अब ङा चा चु संस्थाला अध्यक्ष दोम्याङ्मल भिसम ङा चुह्रङ् लदासी खालै भन्दा फिरी निला। ज्यू। र ङाइ तिलैनोन याङ्सै ङादान याङ्ला, तिलै लसै ङाइनोन लला भिबा खाल्ला सोचसे लदासी दत्ते लिच्छाला भविष्य सन्तति खाल्ला भविष्य ज्यबा आम्राङ्बासे लमा ङनी चा दत्ते एकदम थेदन चा अब तिला दासी चा परिवर्तन लला भिबा सवालरी अब पहिला 1 नम्बररी ह्राङसे पाङ्‌ना चु बागमती प्रदेशरी अब 13वटा जिल्ला परब तबरी। ज्यू। तामाङ जुवारी कलाकार संघसे चा खबा दिनगररी चा 13वटा जिल्ला पहिला समेटप लदासी गे अगाडि बढब लइ। अनि थेभन्दा लिच्छा अर्को प्रदेश नि, अर्को प्रदेश नि, सातैवटा प्रदेशरी चा चु तामाङला गोर्की मालका मच्चब लतोःला भिबा गोर्की कन्सेप्ट थोसी भ्रस्टी मुला ङनीगदे चा। ज्यू, ज्यू, ज्यू। ज्यबा ल्‍याङ्बा कानङ स्‍युजी आसिङ त ल्‍हानान ल्‍हानान थुजेस मुला। य्‍हाङला तुन्‍बा घोकी पाङ्‌गेले विज्ञापन धुइ समय खजी, छोङ्बन धुइ खजी, य्‍हाम जागी तुबा नै आसिङ त लासो फ्‍याफुल्‍ला। लासो फ्‍याफुल्‍ला। छोङ्बन धुइ लिच्छा तिनीला डोन्‍बो तामाङ जुवारी कलाकारला संघला चोहो चन्द्रसिंह लामा दोङ आसिङ त तेपेन लासो फ्‍याफुल्‍जी। लासो फ्‍याफुल्‍ला। आसिङसे तोगो ल्‍हेङ्बो कानङ स्‍युजी य्‍हाङला जुन पाङ्‌गेले नेतृत्वरी निबा चा, नेतृत्व दायरी स्‍युबा चा म्‍हिगदेसे य्‍हाङला भावना, य्‍हाङला उद्देश्य, य्‍हाङ तिग भिबा चा कोला आसेनी सुङसीमाम ल्‍हेङ्बो कानङ स्‍युजी, चु चा दुःखला बात हिन्‍ना आसिङ। तसैनोन य्‍हाङला चोर्म संख्यात्मक हिसाबसे ल्‍हाना मुला य्‍हाङला तामाङ छ्‌योज्‍यो आले नाना आङा तुङगु। य्‍हाङला चु जम्‍बुलिङरी आइनम तामाङ य्‍हुलबारी। चु तामाङसे तामाङदा चा ङोला आसेबा कारण चा तिग मुला मासेङ? अब चुरीनोन ह्राङ ह्राङला चु विचार मुला। अनि य्‍हाङला समाजरी म्‍हि थरी थरीला तजी मुला भिसम विचारै थरी थरीला तमुला। अब सत्य तथ्य तिला अब कोही तामाङसे सत्य तथ्य छुट्याब लआखम्‍नाइनोन य्‍हाङ पछाडिल पछाडिन तमुला अगाडिलासे। र अगाडि जुन अघि सारब तसी ग्‍लारी दोजी थेसे चा फलाना व्यक्तिदा ङाइ चुह्रङ् लसी छेङ्म्‍याङ्सम केही थप तलै ङादा गोर्गी होस्‍त्री आइसे तला भिबा कन्सेप्ट कोहीसे आपुइनाइनोन गे नोस्‍री मुला। ज्यू, ज्यू, ज्यू। अब जस्तै अब एकातिर अब थे संस्थाला संगठन उद्देश्य तिला मुला, थे उद्देश्यरी आभ्रना एकातिर अर्गुन छुट्टोन हिसाबसे भ्रदासीनोन य्‍हाङ पछाडि परब तस्ती मुला ते। थे मुख्य कारण? मुख्य कारण थे हो। अनि दोषीनोन प्लस अब शिक्षा दीक्षाला कमी कमजोरीसेनोन हिन्‍ना। अब तिला ङाच्‍छा य्‍हाङला आखे आबा भिबा पढबनोन लआम्‍याङ्बा दिम। र लिच्‍छा पढब लसी खसीनोन अब संगत अनुसारसे न्‍होङ्बा दिम है। ज्यू, ज्यू, ज्यू। अब थे संगतसे लसीनोन य्‍हाङ पछाडि तबा हिन्‍ना। पछाडि तबा कारणगदे थुप्रो थुप्रो मुला। अब जस्तै य्‍हाङला चु नेपालरी स्‍य्‍हान राष्ट्रल तमा पाङ्गे, नेपाल राष्ट्रलन तमा पाङ्गे। अब 2046 सालरी अब बहुदल खजी, बहुदल खदासी अब बाहिर पार्टीरी जे जे तम्‍बन मुसैनोन न्‍हङगरमी थेन्‍नम एकदम भोट यो बेल्‍लीम गिखेन तला। ज्यू, ज्यू, ज्यू। य्‍हाङलाम थे बेल्‍ली तिल तला भिसम चुनावरी अब कांग्रेस मुसम कोला एमाले। ज्यू, ज्यू। तला ओहेलम अब आफसे खम्‍जी, आफसे क्याप्चर लला, कोल्‍से खम्‍जी, कोल्‍से क्याप्चर लला। तामाली चा फेरि ना कोङ तोबा चा। अगाडि बढब तबा चा खा। थेनीगदेन हिन्‍ना। थेनीगदेन तजी च्‍यागो। अब य्‍हाङला अब आबा काङ्ग्रेस तजी भिसम आमाला काङ्ग्रेस, अनि अर्को ज्‍योज्‍यो आलेला काङ्ग्रेस त युमुङला भोट। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। अनि आले एमाले तजी, कोला एमाले तजी भिसम कोल्‍ला खुइला, कोल्‍ला कोला जम्‍मान थेसे खम्‍देब जम्‍मान एमाले त भोट युमुङला। अनि थे तबा कारण चाहिँ बहुमतला कतारै आतजी य्‍हाङ। आतनी, आतनी। अनि थे कोला आखम्‍नी। ह्राङसे ह्राङ तिग भिबा चा कोला आखम्‍नी। अहँ, अहँ। ज्‍यो। थेह्रङ्बा तबासे य्‍हाङ ल्‍हानान पछाडि परब तसी चिमुला। य्‍हाङ अगाडि बढब तबारी निखैनोन गाह्रो। चुन ल्‍याङ्बारी आस्‍याङदा ङाइ थेपेन घोकी पाङ्‌गे, य्‍हाङ बौद्ध मार्गीन भिसी पाङ्‌मुला, य्‍हाङ बुद्ध धर्मन भिसी पाङ्‌मुला, तर साङ्‌गे बुद्धसेम तिग सुङ्मुला पाङ्सम, ह्राङ न्‍हङला नाङसल ह्राङसेन चोल्‍गो, अप्पो दीप भव, ह्राङ न्‍हङला नाङसल ह्राङसेन चोल्‍गो भिमुला। चु चोर्म घोबादा जा तामाङ ज्‍योज्‍यो आले नाना दुगुसे जा खाइमा घोलमा आस्‍याङ? अब तरेम चुनोन हिसाबसे अब तरेम उत्तरपरि आता। अब दत्तेला कालरी समय अनुसार य्‍हाङ अगाडि बढब ततोःला। अब तिला आखे आबाला पाल पढबालानन निजी भिसम य्‍हाङला पालरी केही मात्र पढब लजी। ज्‍यो। अब तरेम य्‍हाङला कोलागत्तैनोन शिक्षित स्‍होतोःजी। शिक्षित स्‍होतोःजी। अनि आगो बता गोन लसी थेह्रङ्बान पछाडि बपी सन्ततिगत्ता हस्तान्तरण लबान बोर्बान लबान बोर्बान लतोःला। य्‍हाङ तरेम बिस्तार बिस्तारसे अब कोइ व्‍हाइग्‍यामसे गोना लतोःजी आगो बता, कोइ तामग्‍यामसे गोन लतोःजी आगो बता, अनि कोइ त चा अब गे गुल्‍सी तलौ, एसे चुह्रङ् लौ, चुह्रङ् लमा चु तला भिदासी गे आरब लदा गे गुल्‍सी तलवा, थे step by step लतासी बोर्दासी जम्‍मादान गोना लतोःला भिबा कोर्की सोच किन्‍मुला। ज्‍यो, ज्‍यबा ल्‍याङ्बा कानुन स्‍युते आस्‍याङदा थुजिसे मुला। तारेम आस्‍याङसेम ल्‍हानान व्‍हाइगदे कोसीमाम झ्‍योङ्सी मुला, ह्राङलान काइयाम, आइनम, एल्बमगदेन तेसीमाम स्‍य्‍हू मुला। दात्‍तेधोना ह्राङदा चा ताङ्बा चा घोकी व्‍हाइ चु धर्म टेलिभिजन सिसी स्‍युबा पेनन नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन ह्रो दुगुला ओन्‍छोङ ह्राङलान काइयाम घोकी ङाइ चा आस्‍याङदा ङाइ दुःख धोन्‍जी, आइनम। ह्राङला चर्म शारीरिक अवस्था एकदम दुःख तसैनन ह्राङसे डम्‍फु पासीमाम झ्‍योङ्सी मुला, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजिस मुला। ह्राङला काइयाम घोकी डम्‍फु राख्‍सीमाम नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन ह्रो लो ओन्‍छोङ घोकी ह्राङदा ताङ्बा चा व्‍हाइ कानङ स्‍यु खम्‍ला, ह्राङदा लासो फ्‍याफुल्‍जी। लासो फ्‍याफुल्‍ला, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेसी मुला। अब ङादा चाहब तबा अन्‍सारला व्‍हाइ को भिदासी ह्राङसे कानाङजी। ह्राङला थे बचन त ङाइ हारब आल। अब चु डम्‍फु चा तिला आखेसे ह्रप्‍पटिम। आखेला लिच्‍छा आबासे ह्रप्‍जी। अब दाते ङाइनोन ह्रप्‍केला मुला। अब तरेम ङिन्‍बम अब ह्राङ ह्राङला नाम्‍साला ह्राङ ह्राङलान छुट्टु छुट्टुन भाका तला, होइन? ङाइ चा तेमालला भाकारी चु डम्‍फुला सेसै आसेसै घोर्ङी व्‍हाइ कोसे ओन्‍लाइ ल चु धर्म टेलिभिजन च्‍यासी धन्‍छ्‌याबा मुखुन ज्‍योज्‍यो आले नाना आङा जुगु तामाङ जुहारी कलाकार संघला तर्फग्‍यामसे र ङा चन्द्रसिंह लामा दोङला तर्फग्‍यामसे चा चु डम्‍फु ह्रप्‍तासी ङाइ छिङी व्‍हाइ थान्‍गे लमुला, जम्‍मादान अब ङ्‌यान्‍सी सान्‍सी धन्‍छ्‌यागो भिसी ङाइ म्‍हाइजे लमुला। लासो फ्‍याफुल्‍ला। महादेवला दर्शन लला। ग्‍लेलामा सुङरी पाना छ्‌याबाले ओ ग्‍लेला सुङरी पाना छ्‌याबा। चु ओए धर्म टेलिभिजन रेले ओए चु ओए धर्म टेलिभिजन रे। लसो। ढ्राजाङ गेदाङ च्याटी बाले ओए ढ्राजाङ गेदाङ च्याटी बा। देश विदेशरी दाना छ्‌याबाले वो, देश विदेशरी दाना छ्‌याबा। ज्‍योज्‍यो आले नाना आङा ङेबा ङेङा गोरले वो, ज्‍योज्‍यो आले नाना आङा ङेबा ङेङा गोर। गेदाङ सेङगेन जानागा थिङले वो, गेदाङ सेङगेन जानागा थिङ। बौद्धरे निसे माने गोला लाले वो, बौद्धरे निसे माने गोलुला। तामाङ चु वारी कलाकार साङले वो, तामाङ चु वारी कलाकार साङ। कलाकार साङला ताराबाग्‍यामले वो, कलाकार साङला ताराबाग्‍याम। लासो लासो फ्‍याफुल्‍ला लाले वो, लासो लासो फ्‍याफुल्‍ला। लासो टानना मन्‍ना ला ला। लासो आसिङ, लासो, लासो, लासो फ्‍याफुल्‍ला। अब समयला कमजोरी मुला, भिदासी ङाइ तति छिङी जे खेन कोजी, थेला लागिरी सरी। आसेङसे ह्राङलान काइयाम घोकी ज्‍यबा काइयाम ह्राङ चा चु धर्म टेलिभिजन सिसी स्‍युबा पेनान नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगु। थेह्रङ् लसी चु ढाजाङ केताङ भिबा चा तिग सुङ्सीमाम ह्राङसे जुन पाङ्‌गेले ह्राङला डम्‍फु व्‍हाइसी डम्‍फु ह्राप्‍सीमाम ह्राङलान काइयाम पेनान नेबा नेङगुरदेन ङ्‌यान्‍खेन रोदुगुला व्‍हाइ ङाच्‍छा वान व्‍हाइ ह्राङसे काइ थान्‍सी स्‍युजीमाम स्‍युजी। ह्राङदा तोङजा तोङजा थुजी स्‍याजी। लसो, फ्‍याफुल्‍ला। तारेम आछिङ ह्राङ, लसो। तामाङ जुवारी कलाकार संघला चो मसिमला, चु कलाकार संघला चा पाङ्‌गेले विशेष लसीमाम कार्ययोजना चा तिग तिग मुला आसेङ? अब चु तामाङ जुवारी कलाकार संघला कार्ययोजना चा तिल तिल मुला भिसी पाङ्तोःमा, एक नम्बररी तामाङला पहिचानदा अगाडि बढब लतोःबा। ज्‍यो। अब चु जस्तै चु डम्‍फु राप्‍बा, चु ओह्रङ्नोन राप्‍सी थान्‍बा आहिन, चु रहरसे राप्‍बा आहिन। ज्‍यो। चु गोर्गी तिलै तिलै गे आयाङ्ना राप्‍बा आहिन। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। चु तिला पुर्खा एकदम आखे म्‍हेमेसे, तिला सा छ्‌याबा, नाम छ्‌याबा भेल्‍टी। ज्‍यो। चु डम्‍फु ओह्रङ्नोन खबै आहिन दोःसी चु खाल्‍से पिन्‍बै आहिन। ज्‍यो। तिला लादेन म्‍हिला धुइरीन। ज्‍यो। चा चा चु गोर्गी मदङ रुष्टा भिबरी मदङ रुष्टा ढल्‍सी। ज्‍यो। अनि थेला चा विभिन्न अङ्गकालला चा चा चिनोका कर सोथान बडिम क्या। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। तिला लादेन म्‍हिला पालरी। ज्‍यो। अनि तमालगुले थे बेलरी चु डम्‍फु सेङ्सी थान बडिम। ज्‍यो। अब जस्तै, मदङ रुष्टा ढल्‍दासी चा चा अब थेला गोर्गी 32वटा स्‍वा खबडिम। थे स्वाला चा चु किलागदे तबडिम। थे चा स्वाला प्रतीक चा चु किला थान्‍बा। किलागदे, चु 32वटा तला चु। कुनै पनि डम्फु च्‍याबा बेल्‍ली, च्‍याबा बेल्‍ली थेला चु किलागदे ज्‍यागु 32वटा भन्‍दा आता है। अनि थे तमालगुल्‍डी मादङ रुठोला चा थे स्‍वा। स्वाला चु किला पिबडिम। अनि थेला जुन राई खला, हैन? ज्‍यो, ज्‍यो, राई। य्‍हाङला भाषाग्‍यामसे राई भिबडिम। ज्‍यार्देग्‍यामसे करङ भिमुला, हैन? थेला राईला चु गेरो तजी। ज्‍यो, ज्‍यो, गेरो। अनि ओद्दारसी थेला चु पट्टिकी ग्रम्बा। ग्रम्बा। ग्रम्बाला चा चा चु ढिरो। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। चु ढि। ज्‍यो। अनि जस्तै चु डम्फुदा च्‍योबारी छो खाबा मुला है, चु छो आरे है। अनि थे छो चा क्राफुइला रो। क्राफुइला, ज्‍यो। क्राफुइला, थोबोला क्राफुइला। थोबोला क्राफुइला। ज्‍यो। अनि तमला गुल्‍डी चुम मसिकेन निजी। ज्‍यो। चु य्‍हाङसे म्राङ्बारी गाह्रोन तसेला आछ चु जुवारी संसे जजा कि चल्दो बुल्दोले तते युट्युब ग्‍यार फलाफल म्राङ्मुला है। अनि थे तमल गुल्‍डीम चुत्ता जोगबलाई अनि ब्‍याह, वर्तमान, छेवार तब बेल्‍डी जा जा चु डम्फु आरेना आदबरिम तिल आखे मेमेल पाल्‍डी र थे भन्‍दा लिच्‍छा खतासी पन्‍जे बाजारो अब दमाइला गोल बतासी बाजा रपुङ्जी है। अनि थे भन्‍दा अब लिच्‍छा जा दरेम जा चुरालासी आद है। भिदासी चा तामाङ जुवारी कलाकार संघसे चा खलाङ निनिन छरफ लजी। तामाङ जुवारी कलाकार संघसे चा तम्बाला गे लला है डम्फु रप्तासी। जो। भिदासी अनि तमलगुल्ली चु डम्फुदा जोगब लइ 1 नम्बररी। जो। 2 नम्बररी तामाङला संस्कार, रिमठिम। संस्कृति रिमठिमदा अगाडि बाई म्‍हासीकेन निजी, अगाडि बदासी उन्‍गे अनि भिबा उद्देश्य। अनि अब काठमाडौँला पोगोल्डी चाहिँ खेन लसी माताजी। ज्यो, ज्यो, आछ नि। आइन? ज्यो, ज्यो, ज्यो। अब विभिन्न प्रदेश, विभिन्न जिल्लाहरूग्यारेनोन नितोःला। ज्यो, ज्यो, ज्यो। भिदासी पहिला विस्तृत, विस्तृत पर्दोजी। अनि पहिला 1 नम्बररी बागमती प्रदेशरी ठेम्ना लइ, 13 वटा जिल्लारी तामाङला बस्तीनोन थुप्रोन मुला, गालगोन मुला, हैन? ज्यो, ज्यो। थुप्रोन मुला। अनि उद्धारसी अर्को दिनरी चा अर्को अर्को प्रदेशरीग्यार भोर्दासी। ज्यो, ज्यो। तते ङाच्छा 75 जिल्ला मुबा, तते 77 जिल्ला मुला। 77 जिल्लारीन चा तामाङला कल्चर, तामाङला संस्कृति, तामाङला रीतिरिवाज चु होइ भिदासी दोन लतोःला, सेन लतोःला भिबा तामाङ जुवारी कलाकारला उद्देश्य थे। ज्यो, ज्यो, ज्यो। अनि उद्धारसी अनि तिला आखे मामसे कोबा वाइ। ङालान उमेर ङाइनोन जकर चिबा मुबा। ज्यो, ज्यो। थेबेली ङाला आखे मुबा, मामेनोन मुबा। ङाला आबा आमै मुबा। ह्राङसे आखे मामनोन सिजी। ज्यो। आखे माम सिजी। दिक्खे आखे मेमो दासी नम्बुदला जात्रा, ते गोनबोरी जात्रा तबडिम कातिक न्यारी। ज्यो, ज्यो। दिन कि तेमालडी मेमो दासी थेरी जात्रा जे आखे वाइ गोबडी। ज्यो, ज्यो। मामसे अलग्ग छुट्टोन कोपा, आखेसे छुट्टोन कोपा, तिगु समेत बदासी। ज्यो। ओह्रङ् लसी गोर्गी बजबला थानपट्टि गे चु, ज्यो, ज्यो। संस्कार हेर्नु। ज्यो, ज्यो, ज्यो। सोना लसी थान।